जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख, 6वा महीना, जून 2024 साल, जाधव लक्ष्मण नायक 18वी पुण्यतिथि भजन कार्यक्रम, तुर्कापल्ली तांडा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। कवि गायक संतोष राठोड, वाचू नायक तांडा, गाम कंकटी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। आपण आया छा जलमेर माई, तो जलमेम काई करणू, आ जलमेम काई करन जायर छा, कारण आपण एक नंदीर एक काटे हुबे छा, तो नंदीर काटे माईती पार उल्लंघन जाणू लागछ। कारण भजन कछ, झाडी छ पाडी छ रे अवघड वाट छ। हे पाणी माई नाव डूब जाय रे राम। हे पाणी माई नाव डूब जाय रे राम। अरे झाडी छ पाडी छ अवघड वाट छ। हा। हा। हा, हा। ए, झाडी छ रे, पाडी छ, अवघड वाट छ। ए, पाणी माई नाव डूब जाय रे राम। पाणी माई नाव डूब जाय रे। ए, झाडी छ, पाडी छ, अवघड। हा। वा रे वा। आहो हो, झाडी छ, पाडी छ, अवघड वाट छ, पाणी माई नाव डूब जाय रे राम, पाणी माई नाव डूब जाव छ। आपण 3.5 धैर नाव छ, 3.5 धैर नावेर माई, येरे माई काई छ, तमगुण, अवगुण, सद्गुण छ। तमगुण, अवगुण, सद्गुण, ब्रह्मा, विष्णु, महेश, तमोगुणी कतो शंकर भगवान, आणि रजोगुणी कतो ब्रह्मा, आणि सतोगुणी कतो विष्णुदेव। विष्णुदेवेरी काई छ? ओरे सारू झाडी छ, पाडी छ रे, अवघड वाट छ। हे पाणी माई। ए, एक मुंगी कीडी उदो हाडेन चाली। 9 मण काजळ आंकीन लगाडी। बडे ताटेती जारी छ रे राम, झाडी छ पाडी। हा, हा। हा, हा। ए, एक मुंगी कीडी उदो हाडेन चाली। 9 मण काजळ आंकीन लगाडी। बडे ताटेती उदो जारी छ रे राम, झाडी छ। हा, हा, हा। हा, हा। बोल। चौहान शकुंतला। हा, चव्हाण शकुंतला। माई, ठीक जिनोच, सेवादास महाराज जगदंबाडे हजार। पछ, एक मुंगी कीडी कतो काई छ? आपण धैर्य माई, एक मुंगी कीडी हाटेन चाली, 9 मण काजळ लिवेन लगाडी, बडे थाटेती जारी छ हाटेन, वो हाट कुणच करच? काई वेगो आजी? कुणच करच? हानू काई? याडी मा मरो ए करोची काई हेट? हसो मत कर। जना, पछ होतेती, वाटेन जादू जादू पिशाब करच। समुदर नाला ओ सेज भरा जावच। हा, धोबी काई धोडो धोवच रे राम, झाडी छ पाडी छ। हिसाब करच। समुदर नालार सेज भरा जावच। जीवऱ्या माछळी पकडच रे राम, झाडी छ। बोल, बोल। हा, हा। हाव, जना एक किडी मुंगी हाटेन चाली, वाटेन जातू जातू पिशाब किदी। तो समुदर, नाला, हा, कतो येरमाई काई छ, खाळ्या, रुंगळी, मोटो मोटो तळाव, से भरागे। पछ वोरमाई काई किदे, झिमऱ्या मासळी पकडे लाग। आणि धोबी जको धोणो धोये लाग। हा? अब धोबी धोणो धोरे छ, झिमऱ्या मासळी पकडरे छ, हानू चालरो छ, हानू जा। हमारे भजने माई तुर्कापल्लीर भजन मंडळी, हा, परशुराम, गोपाल आणि हमारो जयपाल आणि विठ्ठल, ए तिन्ही भाई वडीती, हमारे भजन मंडळी वडीती, हमारे भजन मंडळीन 100 रुपया सप्रेम भेट दच। जगदंबाडी सेवादास महाराज हजार हाते दे, सेवालाल महाराज की। जना हातेरे माई तो हातीन लेना। आवडा हुटेन बगलेम लेना। कसो आट थाटेती करच रे राम, झाडी छ। बोल, बोल। ओ हातीन ऊ तो बगलेम लेना। फुटेन दलकान जारी रे वाटेना। कसी आट करताणी लाव रे राम, झाडी छ। वा, वा। आहो। आवडी किडी हातीन जको बगलेम लीदी। काकेम झल्लीदी। काकेम झल्लीदी। आणि हुंटेन जको दलकारी। हुंटेन दलकारी, लटकाई हुंटेन। चाल कलागो जामा हाटेन। वाटेन जारी छ। आवडी किडी छ। हातीन सोबत लेलदी, हुंटेन दलकारी। वेंडे कररे छो बा, आवडी हुंटेन किडी लटकाया काई? ऊ तो लटकाय नी बा, मनी काई मालम छे। अरे लोक बेटे जर वेंडे कररे छो तम। हाव काई? हाव। वेंडेच वेरे जाब। एक केवाळच बाई बी, काई करू, हाती क जावडी क, किडीन पाडरी कच, ई मन भजन कळोच कोनी। कळच काई? कारण झाडी छ पाडी छ रे अवघड। हा, हा। एक कुसुंबमा तो असो रा दीटो। मार तो रोयेनी ना, मार तो रोवच। मुरदा रोटी खावच रे रा। हा, भाई, वा। हा। वा भाई, वा, वा, वा। एका कुसुंबमा तो असो रा दीटो। मार तो रोयेनी ना, मार तो रोवच। मुरदा रोटी खावच रे रा। वा भाई वा, वा। जना एक असो कुसुंबा मा दिटो, मारा तो रोयनी, न मारा तो रोवछ, अन मुर्दा रोटी खावछ, बाटी खावछ, मुर्दाच बाटी खावछ, मारा तो रोयनी, न मारा तो रोवछ। हा? एसे सुधी सुधी वाते छ महाराज। सुधी छ काई? हा। काई वळी छ काई केरो? कोनी, कोनी, सुधी। पण मन ओर सारू से बोल जारो छ के पकडन कोई कुटेवाळा छ काई? कुटेनी, कुटेनी महाराज। छे कुटेनी काई? हा, नाही तो कुटिये तो मग कदाची बापू। हा, कुट तो भी केवाळ छे। हा, आंगज मार आंगज बाई 70 किलेर छ। वा। कुटा खालेन केवढी चलो आरोची वांदर केवाळ छ बापू। वा, वा, वा। ओर सारू मन चमकणी लागरी छ। पछ, ओर सारू, पछ एक असो कुसुंबा दिटो, मारा तो रोयनी न मारा तो रोवछ, मुर्दा रोटी खावछ, मुर्दा रोटी। झाडी छ पाडी छ रे अवघड। हा, हा। वा भाई वा वा। एक कुसुंबा मा तो असो रा दिटो। किचड भी बळछ, पाणी भी बळछ। हे माछळी पाग माररी छ रे रा। ए वा भाई वा। वा भाई वा भाई वा। एक कुसुंबा मा तो असो रा दिटो। किचड भी बळछ, पाणी भी बळछ। ए माछळी पाग माररी छ रे रा। आहो, जना एक कुसुंबा मा असो दिटो, किचड भी बळछ, पाणी भी बळछ, अन माई माछळी फाक माररी छ। हा, जो आपणे जीवणेरे माई वसो काई छ, ओर माई आरतेरे माई कछ, माछळी कतो काई, पाणी कतो काई, मांस आणि लोई। मांस कचो किचड छ, आणि लोई कचो को पाणी छ, आणि माछळी कचो को, माछळी कचो को, माछळी कचो को जीव छ। माछळी कचो को जीव छ। छ नी? पछ ऊ एकणा जर वडन चलेगी, तो लारती काई छे पछ। आये तो काई कोनी लायो, एकलो ज चलो गो। मातो सुधो हुयो लोकु। हा, अन मातो सुधो हुयो। सुधो। बाई काई कच मालम छ का? हा। तो ना, हा, पेचर माई वाचे। हा। तो ना बाई मन क्या एक एक गीत छे एकले। तो ना आटी टोपली मा कसेक दिखाऊं। हा। तो ना आटी टोपली मा कसेक दिखाऊं। वाह। पछ ऊ केरी छ, घुंघटे टोपली मा तोन कसेक दिखाऊं। वाह, वाह, वाह। जो ई भजन भी असा छ, हा। ये भजनेती तोन म कसेक दिखाऊं। वाह, वाह। म ओरे सारू कूछू। भजन काई, भजन 100 वचन छ, भजन कोई कर सकछ? वाह। भजन कोई कर सकछ? भजनेर माई अरथ चाहे, भजनेर माई ज्ञान चाहे, भजन देवाळो चाहे, भजन बोलेवाळो भी आचो चाहे, सांभळेवाळो भी आचे चाहे, जना भजन वछ। नहीं तो बेरो बेरो भजन वेनी। वेनी। अब महाराज को जो 1.25 किंडेर वजन पाळेन घुंगड़ी पाळेन धास वो देखल। जुए जाय नी, करतानी सासरे मा सुख छ क मायरे मा सुख छ। हे मायरे रो पतो बता द रे राम। हे मायरे रो पतो बता द रे राम। हे सासरे मा सुख छ क मायरे मा। हा, हा। हा, हा, हा। वा रे वा। ए ससरो लोक तो मारो उरदे दाटच। पतिदेव कतो मारो कळजो पाटच। सासू कतो धरती धूजच रे राम सासरेमा। वा रे वा। बोल, बोल। ए ससरो कतो मारो हुरदे दाटच। पतिदेव कतो मारो कळजो पाटच। सासू कतो चिंता, सासू कतो धरती धूजच रे राम। वा रे जोडी वा। आहो। का को? ससरो कतो हृदय दाटच। पतिदेव कतो कळजो फाटच। सासू कतो धरती धुजच। का धुज धरती? ससरो कुण छ? पतिदेव कुण छ? अन सासू कुण छ? ससरो कतो मारो देख संसार। पतिदेव कतो ई जरगाणो गोरा। सासू कतो चिंता छनी रे राम। वा भाई वा। वा। ससरो कतो ई तो घणो मोटो गोर छ। पतिदेव कतो ई तो घणो मोटो गोर छ। सासू कतो चिंता छनी रे राम। वा, वा। वा भाई वा। आहो। ससरेमा सासू कतो काई छ? एक संसार छ। संसारे माई घणो घोर छ। घोर छ, चिंता छ, से छ। संसार कतो काई छ, आपणेन पति देवेनी आ छ, घोर छ, चिंता छ। संसारे एवढा घोर छ। हा, ऊच गेरो, ठोकू, ठोकू छु। हा, कम छे, जनाओ, हा? हा, कोनी, कोनी। हेड बजे कोनी। हा, ठोकू, ठोकू छु। हा, हानू छ काई? हा, जना, पछ हानू घोर छ, संसारे हानू छ। भगवानेर दार कछ। भगवानेर दारेर कन जाणू जरूरी, जना ई चिंता मिंता गुटच। पण आजकाल जमानेम कु वेगो छ? आजकाल जमानो कसो वेगो छ? देव धर्मे पर चिंता छेनी, ज्ञान ध्याने पर भजने पर चिंता छेनी। आजेरो जमानो कसो वेगो छ? आजेरो जमानो कसो? कारण प्यारे भाई रे, तमा सोसोनी सोसोनी, तमा सोसोनी रा। प्यारे भाई रे, तमा सोसोनी सोसोनी, तमा। ए प्यारे भाई रे, तमा। हानो। ए प्यारे भाई रे, तमा सोसोनी। प्यारे भाई रे, तमा। दया धर्म चलेगो चोरी, शांति जबदानी बेटी। या भी मानेरी गीटी, ओती लाग लाग उठी। गर्व अभिमान दोई भळन मार रे जसीटी। भीमानेरी गिटी, ओती लाग लाग उठी। गरबा भीमा दोई बळाना मार रेच सीटी, तमासो सोरी प्यारे भाई रे। हा हो। दया धरम चलेगो छोरी, शांती जपताणी बेटी, अभिमानेरी लागे लाग गिटी, ओती गरबा नी भीम, गरबा अभिमान दोईस माररे सीटी। दुनियाम गरबा नी अभिमान सीटी माररे छ। हा? आव, आव केरे छ। गरबा केकन छे? राजा रावणे कन वेतो। लखोपती राजा रावण। तरी ऊ गरबेती मनक्या आंग हुयो कोनी। जू गरबेर वात छे। प दया धरम चोरी चलेगो छ। येरे माई जू ई कलियुगेम कलीरो कलोळ वेवाळो, कलोळ वेवाळो। कलीमा कलोळ वेवाळो, धर्मा कोनी रेवाळो। पाप जादा वेवाळो, वाळवे नवी आंगोळो। एकेमेकेरी वात मान कोनी विया कलोळो, तमासो सोनी। हा, प्यारे भाई। हा, हा, हा। जना दया धरम चलेगो। पछ शांती कच, आपणेन काई छ, वाळवेन वी आंगोळो, धर्म कोनी रेवाळो। हं? धर्म कोनी रेवाळो। आणि दुनियामा जो कलोळ वेजायवाळो छ, ए कलोळेन कुण थमायवाळो छ? धर्म रेवाळो छेनी, वाळवेन वेजाय हांगोळो। धर्म रेवाळो छेनी, धर्म केकन रेगो छ? सतयुगे माई चार धर्म, त्रेता युगे माई तीन, द्वापर माई दी, कलीर माई एकच धर्म रेगो छ। वही एक बी छ, ये वही एकेर टांग लंगडी वेगी छ। हा, लंगडी वेगी छ। वही धर्म केरी के छे? हा, धर्म केन कच? धर्म केन कच? केनी काई आंदा आंदे नाके जन धर्म केनी। अब केनी बी आव जन धर्म कर द के दिने, तो होच काई धर्म? वे नी। पछ धर्म के आपणे कन सेकन छ धर्म। उ एक धर्म छ फक्त दया। कोई करो दया कर भा कच। कच कोनी? काई बी वेळा वेगी, बापू दया कर करन कच। उ दया एक रे, उ दया जर डगरगी, अब कलीम कलोळे वाळो, कलोळे वाळो। कदा बेटो बिहारी, दुनिया मारा तुकारी। संतेर जागवी चोरी, धनिया पिंजरे मझारी। बाप बेटारो जम कोनी वे जाए खोरी, तमासो जोनी। आओ, गादा बेटो बिहारी, दुनिया मारा तुकारी। संतेर जागवी चोरी, धनिया पिंजरे मझारी। बाप बेटारो जम कोनी वे जाए रे खोरी, तमासो सोनी। आहो। हानू छ, दया धरम चलो जाय, कत बेटो बिहारी, दुनिया सेज मारी तुकारी, दुनिया कना तुकारी मारी मालम छ? जे वेळाना पाणी डगरगो, भगवान पाणी पड, भगवान पाणी पड। साइंटिस्ट वाळा काई कच, भगवान छे कलाव केरे छ। पछी वाजळ केवढी पडरी? आपणेन कुण पोसरो? काई मोटरच पोसच काई? पोसेनी। पाणी पडो तो मोटरे पाणी आवच, नाही तर पाणी आवच काई महाराज? आयेनी। कतरी मेल दो, तळाय मेल दो, कती मेल दो, आड जावच। जू भगवाने पर दया रखाडो, भगवाने पर काम रखाडो। भगवान एकेर कोनी, जीव जंतुन छ। केन भगवानेन काई को तो मालम छ? धनेरिया। भगवान सेन बडे बडे हात टांग सेन देन मेलो छी। परंतु मन काई दिनो को म काई खाऊं? मन काई दिनो को तो म काई खाऊं, म कू बचूं? जना कच भगवान, अरे तोन आशीर्वाद दे मेलो जको लागो, पोताती खायस तू। तोन भरे पडेच, डायरेक्ट चलो जो, पण तू कतराई मुंडी बांध। माय धनेरिया लिकळे छे रस गाय। वेला करेरो छे। भरे भराय, आपणे कतरा वेला छ? चार चार वेज पाडच। पण आपण पाडच काई? सारी दाडो खेतेम खोद खोदन मर। खोद खोदन खावच, ओरे सारू कुछु। अन जीवणेरे माई आचो काम करो, भला काम मत करो भा। जीवणेरे माई काई करेर छ, आचो करेर, भला करेर छ। अन हमारो महाराज सिग्नल देना को, काई केची अब तू बेचो कलाव केरो छ। तरी बेचे, हा? हा, ओंदर बी गोळो वेगो छ, कामेती वेगो छ। तरी पछ आजेरो कु कार्यक्रम छ। ए बाबू दारो कारियारो ना भरोरा। ए बाबू दारो कारियारो ना भरोरा। अरे वा। बाबू दारे कारिया मा कुणा बेटे जा। बाबू दारे कारिया मा कुणा बेटे जा। बाबू दारे आहो! बाबू तारो कारिया हारो न भरो। कारियाम कुण कुण बेटे छ? बोडी बेटी, बेटा बेटो, आणि जमाई बेटे, बेटी बेटी। एसे तार कारियाम सुंदर बेटे छ। कर हमारे भजनेरे माई कविता भानोत। वो नानकी बेटी का, ओर तरफेती। डॉक्टर कवी छ काई? पछ, हाव काई? डॉक्टर खरो छ, पण डॉक्टर रे, डॉक्टर कुरज मालम छ। खाली हात पकडताई 100 रुपया लेर कोनी। गोर गरीबेन देखणू जरूरी छ। हा, डॉक्टर भगवान छ। चीर चार करन डॉक्टर बचावस। दूसरो कोई बचावस का? बचाए नी। चू डॉक्टर मनक्या। कनाई कनाई लीडर भी बचावस महाराज, केस। लीडर तो पाणीम घलावस आपणेन। हा, ये भजने सामळताणी हमारा नीला बाई का? कविता बाई 50 रुपया देरी छ बापेरे भजने सामळन। ओन सेवा भाया जगदंबा याडी आशीर्वाद देणु केना। अनु पिसाच दिने तो आवच भजन रे। पिसा बिना चाले नी व्यवहार रे। आओ, आज पिसा दिनी मन भावेती आपणेन। अन एवढी ढोलक्या देखरो छ, पिसा मन दच कोनी को सवार केन। वाह भाई वाह। काई चिंता मत कर केरो छू रे। भली चली जाय पण। आहो। काय केरी छ? हा। पोता, पोता दिलू छु। जना बाई मनक्या रोच, कु रोच। हा, हा, हा करस। कसेन करस ओ? वो जाणन ढंग करच। अन आजी कोई जरा अब मार सरीको जवान चलो गो हो, तो अब ओर घरेन आपण से जामाचा नी भेट करेन। काय करेन जामाचा भा, अनुज हेगोज भा, ओन जरा पूछेन जामाना। अब आपण जामाचा कचा ओंदून चा पाणी करेन। बाई मुंडा ती ढावलो कर काय कस। बापू रे। कती होटलेमा बेटो वेणू तो बलान काको नी लाए रे बा। अब हम आए चाय परायन और कती लामा। वो लामा कती। वो तो मरगो। कती उठो लामा कती हम। हा, आज काय आंग देखू तो वावडी छ, लार देखू तो कुवलो छ, वची वचा मरी रे साहेबा। वा रे वा, वा रे वा। जना उगच साहेबा, पजू हानू का सख्तर मारी मालम छ का? आंग देखू तो देची चार छ, लार देखू तो ई छ ना, एवढी न जाव ना, ओवढी न जाव। लोलो बाबा, लोलो। इथे असो छ, जो आपण हानू संसार माई हानू छ काय? छ। ओरे सारू, जीवनेर माई काई करेर छ, अचोन भला these. पण ये से दारू पिवाळेन येंदुन की एकच वात केर छ। बा तम दारू पिवो। पण ताणी घरेम सदेर रो, बाई मनक्यान एला पाडो मत, ढावलो करायन लगाव मत बा तम। थोडा थोडा पीते। ढावलो करायन लगाव मत बाई मनक्यान। वा, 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 वा। हा, वो ढावलो कर करन रोरी छ। हा। अन तम जको पिले ताणी सटक जारे छो। पण महाराज, हा। पियालो कनाई मरे, कनाई बुडे वेनी। बुडे वेनी, का बुडे वेनी? वो आधी वच मर जास। हा? 40 वर्ष, आणि दारू पिवाळा तीन फायदो छ। वा। दारू वाळेरे घरेम चोरी है। हा। चोरी वेनी। चोरी। घरेम काई रेनी, ओर घरेम चोरी वे। वेनी। जना ये, जना काय कच? हा। कतो येर माई। काई करू ये जठाणी बाई दारू पिवाच। काई करू ये जठाणी बाई दारू पिवाच। पिलेताणी घरेर माई सुतोच। पिलेताणी घरेर माई सुतोच। काई? काई करू ये जठाणी बाई दारू पिवाच। जना ओन कच, हानू दारू मत पी बाबा। काई करू, उ केन कच, जठाणी बाईन कच। जठाणी बाई काई कच? काई करा ये करेरो करमोळ्या, रांधी खीर वेगो दळिया। करेरो जो किदो खीर नाकी। पण हानू वेगी। पण दुसर बाई काई केरी छो ना? अब ओडीती दारू पिलेन चलो आरो। अब कतराक मारे, एक दाड़ दी दाड़ दारू चलो आरो। बाई केरी छ, उ आरो दारू पिलेन नी, ओन फक्त कोटाम सवारे जरूरी छ। जना ओन काई केरी छ? चलो आवा ए याडी दारो लसकरिया। चलो आवा ए याडी दारो लसकरिया। जना केरी, चलो आवे बाई दारो लसकरिया। ओन गोदडी प गोदडी घालन हुबेती कुटिया। हुबेती कुटो तो ठीक रस। कोनी काई? हुबेती कुटणं जरूरी छ। दारू पिलच। पिलताणी दाव करतो रच। ओन केती मारणू लागच? ओन सोटाती मारणू जरूरी छ। पछ बाई काई किदी बापू? बाई काई किदी महाराज? हा, बाई काई किदी, अब दारू पिलेन चलो आय। नु नु करतो आरो। याडी आवगो ए, ई। येन कु करून केन लाई माई। गोदरी गोदरी घालन काई केरी? गच्च बेस रे, हनु कु कररो छी। लोक देखरे छ, कराव केरी। माई ले जारी। भार कोई जर रे कतो कोई रे छिटापाटी करेनी। कोई रे कतो सगा जेन। कोई रे गेलो भर माई खेचला। खेचला गोदरी गोदरी घाला। गचप सो, गचप सो। जना उ काई कच? ए मन काई सबास की देरी के लागो। अरे सबास कोनी देई, तार कस काढरी छ उ? हा। मप कस काढरी तार। पछ हानू कस कडावच काई? कडा रे नी करा, काई करू ए जठाणी बाई। हा, हा। ए, पिलेताणी सुतोच गलीर माई। पिलेताणी सुतोच गलीर माई। काई करू ए? हा, हा। हा, हो। पछ एक बात, बाई मनक्या मार दिनी, कूट दिनो, सार रात गचप सोगो। परभाती अब महाराज सरी, हमार सरी दोस्त्या भळगे। हा, दारू पी गनो। ए, काई मार बाई कलाव, रात घण मारीच कलाव, दारू पिऊ नी कलाव मा। का पेनी दारू? आई बाई ती चमकेच काय रे तू? जना ऊ काई केरीच? बाई ती चमकणू जरूरी कोनी रा, बाई कलाव माई पटकन माररीच रे मन। दारू पिवाळू केरो छु, पण मारे शिवाय पण रे नी। अन भजन पिसा रेच। ये घर है? कभी का? हा, इदे हमारे ये कार्यक्रमेरे माई हमारे लक्ष्मण नायकेर पत्नी मालीबाई बड़े परमेती असे चार बेटी, एक बेटारो परिवार लेले ताणी, आवडा मोटो भव्य कार्यक्रमेर माई, आवडा मोटो घर बंधा ताणी, 18वा पुण्यतिथि करच, ई पुण्यतिथि का करेर छ? मनक्यान आंग पुण्य मळच। ओरे सारू हमारे भजने माई दच, अन ओरे कवी जोड कुछ मा, हा? चालेल, चालेल। हो। काई केणो बाई मारे पतीरी वात, काई केणो बाई मारे पतीरी वात, काई केणो बाई मारे पतीरी वात। हा, हा। बड़े लाड़े दीर गाड़तो तो ए माना। बड़े लाड़े दीर गाड़तो तो ए माना। काई मारे। हाँ, हाँ। ए लाड़े कोड़े दीरा काड़ो पाती माना। लाड़े कोड़े दीरा काड़ो पाती माना। काई केरो भाई मारे। हाँ। मारो शोभा चलो गो बाई आता। मारो शोभा चलो गो बाई आता। हाँ। मारो पति वेतो मने सरीको। मारो पति वेतो मने सरीको। काई केणो बाई। हाँ, हाँ। हाँ, जना काई केणो बाई मारे पतिरी वात। मन बड़े परमेती रकाड़तो तो मारे मने सरीको वेतो। अब आपण भी, अब रामजी महाराज तू इता बाईर मने सरीको छी कोनी? कनाती कुटरीच? आगाड़ी कुटरीच का? कुटकुटन अतरा, वन कुटकुटन भजनेन मेलरीच काय को? मेलच का? अरे बाप रे, महाराज अतरा कुटा मत को बा। पण यूट्यूब सापळा केवाळ छ। काई मार पति रात्रा वेला कररे, म एक दाड़ी कोनी मारी। अन हनु का वेला कररोच कच? कच का? जो पतीर मनेर पति सरीको रेणु जरूरी छ नी। जो आताने हमार भजन आईच, आतेती आंग चा देतो आजी आंग दूसर कलापते बोलिया, आताने भजन आईच, आतेती हमार महाराज जनाज केरो, बेसोच कोनी, बेसरो काई खुटानिया बेसो केरोच मन। केरोच नी, खुटानिया बेसेर छे। हाँ, आतेती हमार भजन आते। हाँ, हमारे परशुराम महाराज बोलच। हाँ? हाँ, चालेल। विषय पर हमारे परशुराम महाराज बोलच। वरवरती हमारे भजने माई शुरुआत सेवालाल महाराज की।